संगवारी हो, छत्तीसगढ़ी लोकगीत, लोक संगीत देखे अउ सुने बर हमर चैनल लक्की स्टूडियो सलोनी ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, शेयर करो। धन्यवाद। चल रे भाई, जेकर घर जवान बेटी अइसने घर में बइठे रहिथे, ओकर बाप ला कतेक चिंता रहत होही, सबो समझ सकथो। मोरो घर एक झन अइसने जवान बेटी हे गा, लेकिन भगवान के कृपा से आज ओला देखइया आने वाला हे। अइसे तो कतनो सगा आइस ओकर देखे बर, का आवा मंडल, दाऊ, बड़े बड़े धनहा वाले मन हा, लेकिन हम गरीब आदमी भाई, कोई बड़े आदमी घर दे देबो त हमरो भी उठना बैठना होना चाहिए ना। ओकर सेती हम हमर लइक देखेन। त ये दे, मैं नागपुर में कमात रहेंव, जब मैं 17-18 साल के रहेंव तब, त वो कन्हारपुरी वाले एक झन बाबू हा मोरो सन कमाए, तब से वो मोला केहे रहय, त तोर बेटी ल मिही मांगहूं गा, मिही मांगहूं कहिके। त अभी अपन लइका ल भेजइया हे गा हमर घर देखे बर। चल देखथंव, हमर घर ला देखे नइ हे वो हा। बस स्टैंड तीन जात हंव, कोई मिले माले ते, ले उही तीन जात हंव भाई। हे राम, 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 राम। वाह साले गा, दिन भर होगे निकले निकले। अब काकर घर जाना हे, का करना हे, मोला कोई अता पता नइ चलत। अउ हमर घर ददा ह जा लड़की देख के आबे केहे, नाव ल बता रिहिस, उहू भुला गे, नंबर फंबर घला नहीं। ए सियान, अजय, आ त, आ त। आ त, आ त। का होगे बाबू? इहिंचे रथो का गा, जामुल में? हव, इहिंचे रहिथों। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। अरे, मैं वहाँ एहे ले आत हों, कन्हारपुरी, हाँ। राजनांदगांव। नांदगांव ले? हाँ, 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 हाँ। अच्छा, हाँ, हाँ। अरे, वो परा नरन दिन गा, हमर घर ददा ह लड़की देख के गे। हाँ। अब काकर घर ला देखे हे, नाव ल बता रिहिस, तहू ल भुला गेंव, कुछ समझ नइ आत हे। अरे। हव, हव, हव। परन नरन दिन? हव, हव, दू झन आ रिहिस हे। दू झन आ रिहिस का? मोर ददा आ रिहिस हे। हाँ। ओकर सन एक झन संगवारी आ रिहिस हे। चंदवा सन रिहिस, चंदवा? हाँ, हाँ, हाँ। एक झन हे। 12-13 ठन चुंदी रिहिस होही बस ओकर में। त चंदवा त कहि देंव रे भइया। हाँ, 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 उही ल कहत तक। हाँ, हाँ, हाँ। काकर घर आ रिहिस हे? हमरे घर तो आ रिहिस गा। तुंहर घर? हाँ। त तें कोन हस? अरे मैं हा जो लड़की ल देखइया आने वाला लइका, हाँ, हाँ, हाँ। मैं ओकर बाप हरों। त मिही त हरों त। काकर गा? देखे बर आत हों तें हा। अरे, ले, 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 खुशी रह, खुशी रह। अउ मैं हा, हाँ, हाँ। तोला रस्ता ल भुला जाही कहिके हाथ बस स्टैंड तीन खोजे ला हों। वाह, त तें काबर बस स्टैंड ला खोजत हस? अरे, बस स्टैंड ला नइ खोजत हों रे बाबू, तोला खोजत हों। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अरे भइया, कोई मिल जाए तो मैं धर के ले जाहूँ कहिके। हाँ, हाँ, नहीं बने अब करे। ये दे माता रानी कृपा, हाँ, हाँ। संघार भी गेन, है ना? संघार गेन। अब कहाँ खोजत रहिते तें हा? हाँ, हाँ, हाँ। चल घर, चल, चल। चल रे भइया, अब ए साल मोर बिहाव होही, दनादन बाजा वाजा बाजही तइसे लागत हे। भारी पल्ला भागथस बाबू तहूँ ह। का हे? अब बिहाव होवइया हे। अच्छा। हमर ददा देखे हे। हाँ, हाँ। अब मोर ददा देख के गे लड़की, हाँ। त अलवा जलवा थोड़े देखही गा, है नहीं ओकरे सेती खुशी में भागत हों गा। हम पिछवा गे रेहेन भाई, हाँ, हाँ। घर वाले हम हरन, ओते अगुवात हस गदगद, गदगद। कैसे करबे? चलो बढ़िया हे, बढ़िया। सब बने बने गा? बढ़िया, बढ़िया हे, हाँ, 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 हाँ। तुमन बढ़िया हो सब? हाँ, सब बढ़िया हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। त का नाम हे बाबू तोर? गणेश। गणेश? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। अउ तोर दाई के? पार्वती। अउ तोर बाबू के? शंकर गा। ओहो। हाँ, हाँ, हाँ। पूरा महादेव परिवार हे तो। हाँ, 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 हाँ। त कामे आहस बाबू अभी गा? फ्लाइट में। फ्लाइट में? हाँ। ये कहाँ रे? हेलीकॉप्टर गा। ओहो। अउ ते बस स्टैंड ला खोजत हस, ऊपर डहर नहीं देखते? हेलीकॉप्टर में आस गा? हाँ, हाँ। तो घर तीर नी लातेस ओला धर के? वाह, कहीं वा फटफटी ते घर भीतरी में लाहूँ, वातिक बड़ ला। अरे? Will छत घर के जानते तोहर छानी में उतार देते हैं। कहाँ रखे हस? खेर खड़ाड़ में हवे। ओहो, अरे हमर गांव के लइका मन भारी उदबिरिस हे। अरे? अरे साले पंचर अंचर मत कर दे ओला। अरे नोहे वो अंचर पंचर वाला। कैसे? वो तो हर वो खाली ढुलथे उड़थे। अच्छा, वो ऊपर में उड़थे तैसन वाला। चलो बढ़िया। का करबे? हाँ। एक आधी घूमे घला नहीं आते हा। कहाँ घूमे ला जाहूँ गा? तब वो बाबू खबर दे रिस का यही कि अरे, तब तोला आही कि मोला खबर भेज दी त मैं कैसे जातों रे भाई? हाँ, नहीं, सही बात हे। हमर घर ना, हमर बेटी ना, भारी देखइया जी ओकला। अरे? हाँ। हाँ, हाँ, हाँ। कामे ओसने करथे बपरी हा। अच्छा। इतना कमैया, इतना कमेलिन लड़की हरे। अरे? हाँ, एक के जन पूरा, अभी नवरात्रि चलत ना। हाँ, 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 हाँ। अभी पहली दिन ले चालू हे। हाँ, हाँ, हाँ। ओकर भंडारा रंधैया। हाँ, वहाँ गरबा घला नाचत रिस अरे, कथे। गरबा नचई का सब होती पूरा। अरे। ए पारा जाथे, जे पारा जाथे, वो पारा जाथे। हाँ, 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 हाँ। इतना रंधई रांधथे वो हा। अच्छा। रंधई में फर्स्ट एकदम। एक लोटा पानी ला कहिबे तो पारा भर के पूरा गंजी ल भर दिही। अउ खेत खार? काकर? जाथे नहीं? खेत खार जाथे, 1 एकड़ खेत हे हमर घर। अच्छा। मतई करथन ना, हाँ, हाँ, हाँ। जब रोपा लगाथन, हाँ, हाँ, हाँ। कभू हमन ट्रैक्टर नहीं बुलान। कैसे करथो? अरे हमर बेटी एक जन मता देथे पूरा खेत ला। अरे बाप रे। अतेक कमैया। ओहो, मोर वैसने कमैया चाहिए। वाह, वाह, ले खुशी रह, खुशी रह। अभी ये दे, हाँ, हाँ। स्कूल वाले मन बर हाँ, हाँ, हाँ। यूनिफॉर्म गा। हाँ, हाँ, हाँ। इसका ड्रेस। कपड़ा। कपड़ा सिले के। हाँ, हाँ। टेंडर ले हे बपरी हा। अरे दादा रे। 1 घंटा में एक जोड़ी कपड़ा ला फटबीर, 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 फटबीर करके। अतिक का? ओ, एकदम फास्ट। ओहो। भारी कमैया लइका हे गा। मैं हमर एरिया में नहीं सुने हूँ अतिक कमैया। अरे पूछ ले, पूरा गांव भर के मन जानत हे हमर नहीं तो लइका ला। मोरो दादा देख के गे त अलवा जलवा थोड़े देखिए हाँ। भाई, अपने बेटा बा। ओ, नाचे ल सीखे बपरी हा। हाँ, हाँ। आज तक मैं कब्बू नहीं सुने ओला कोई सेकंड आय कहिके। डांस क्लास लगाथे का? हाँ, नहीं, क्लास नहीं जाथे, रिकॉर्डिंग डांस में। अपने हाँ? अपने जाथे। वाह। महुआ झरे वाले गाना में डांस करथे। अब का नाम हे वो? काकर? ओकरे? बिजली नाम हे, बिजली। हैं? बिजली। ओ। वाह, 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 ले। कैसे लार टपकथे गा? मैं तो भारी खुश हो गया, गदगद हो गया। अरे, अतिक सुंदर वो। एकदम सुंदर। अब मोर घर में बिजली जाथे, हाँ। त मोर घर तो वो उजाला च रही। वही, वो मोर घर के लक्ष्मी, हाँ। तोर घर में जाही तो बिजली का पूरा ट्यूबलाइट आ जाही। अरे बता तो। हाँ। दूसरा घला घला लाइन दे देबो, जा ले हाँ, जाओ कि किराए में चलाओ हमर लाइन तो बिजली जाथे। लाइन दो किराए में। हाँ, ले जाओ साले। कभू एमा सेकंड नहीं आय डांस में। हाँ। इतना बढ़िया डांस करथे, हर जगह फर्स्ट, हर जगह फर्स्ट, हर जगह फर्स्ट। अरे बाप रे। इतना सुंदर डांस करथे बपरी हा। मोला अतिक बता कब बिजली देखे ल बाद वाला। वाह, तो तुंहर ला त कहीं नहीं बता सकत। खेत खार का हे तुंहर? हमरो का हे सगा, 3 एकड़ हावे हमर। 3 एकड़ खेत? बाप बेटा हवन। वाह। महतारी हमें नानचिन रहे तब के चल दिस। मोर बेटी तो राज करही गा, 3-3 एकड़ खेत हे ता। वो तो खा नहीं सके। हाँ। कमाई ल देख भर ओकर। अब का हे, 3 एकड़ हे। हाँ, हाँ। 2.5 हे त पूरा भर्री परे हे। वाह। आधा एकड़ ला खावत कमात हन बाप बेटा। अरे। अउ बोर ओर? दू ठन हे। दू ठोक बोर? वो दू ठन बोर। गल्ला पानी होही ता। कुछ नहीं, दोनों भाई भाई धुर्रा उड़ात। अरे। साले सब मरे बिहान। पड़ोसी घर ले पलोवत हन त जियत खात हन। अरे। 11 ठन भैंसी। हाँ। त 11 ठन। पूरा दूधे दूध होत होही घर में। वाह दे। पेउस भेजबे त मोर बर जब सगा। तोर बेटी दूध ला पी नहीं सके। ऐसे का? 11 ठन में 10 ठन तो दुहाबे नहीं करत। वो अबक तबक रेंगइया छप, खाना दाना नहीं हे त कहाँ ले? एक ठन दुहात हे, उहू ला आधा किलो घला कम रौत लेगत। एक दू कप बांचथे, तेला बाप बेटा पीथन। ओहो। ए हाल हे कमइया, ये दे ते बतात हस ना, अब मोर घर सुधरही। अच्छा। हाँ। मोर घर के लक्ष्मी जाही बिजली हा। उजाला। तुंहर घर के ओ भाई भाई कमही नी, हाँ। त रगा रग घर चलही साले हा। ओहो गा, अइसे सगा भेजे तहूँ मोर कना। चल भाई, ठीक हे। हाँ, हाँ। हमर बेटी जब कमइया हे, हाँ, हाँ। हमर साला तार दिही त तोला नी तारही गा। अरे हाँ, हमला वइसने चाहिए भाई। इतना सुंदर ते त मोला अतिक बतास। हाँ। ओकर कमई ला मैं खुश हो गेंव। तोर दादा देख के गे हे। हाँ। चाय लाबे बेटी किहिस, त तुरंत चाय, डिस्पोजल, कॉफी वॉफी सब। ओहो। 1 मिनट में पूरा बिस्कुट नाश्ता तैयार। जा न बलाबे बिजली ल गऊ, देखहूं गऊ। शेर कर हाथ से। जा ना गा। बुलाहूं ना रे बाबू। अब कहाँ हे बिजली हा? तुंहर घर फोन आइस ना, पड़ोसी घर। हाँ, हाँ, हाँ। वो अरविंद यादव हे नी? हाँ, हाँ, हाँ। ओकरे घर फोन आइस। अरे। आज गा तुंहर घर सगा देखइया अवइया हे कहिके। हाँ, हाँ, हाँ। त मैं बिजली जावत रहिस वो भंडारा रांधे ला। हाँ, हाँ। तेला रोकेंव, रुक, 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 रुक। अच्छा। आज सगा आथे, घर में रहा अइसे कहिके। हाँ, हाँ, हाँ। हावे, घर में हावे। हाँ। जा न बला न बिजली ल, देखे देखे बात कहूँ का। ओहो, बुलाहूं गा? हाँ। हाँ, ले बुलात हंव। ओहो। ए, नोनी बिजली। काय कहिथों का रे? बेटी ल चिल्लात हों, बेटी ल, बेटा ल नी चिल्लात हों। ए बेटी बिजली, आ नोनी पानी धर के आ। चला, चला। नोनी, ले पानी दे, पानी दे, सगा हे तेला पानी दे, जा, जा, जा। कोन आए हे? सगा हे नोनी, सगा हे। काखर घर आए बाबू? आए, हमर घर आए ना वो, पानी ल दे, ले, ले पहिली, पानी ल दे, जा, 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 जा। जा, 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 पानी दे। दे, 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 पानी ल दे। दे, पानी ल दे। ए कोन ए गा? हैं? ए कोन ए? ए हा कथों गा? कोन ए? हाँ, हाँ, हाँ। ते कोन ला बलाय ल केहे हस गा? अरे, इही ताय गा बिजली गा। ये बिजली हे? हाँ, मोर छोटे वाले बेटी बिजली इही हे। ये कइसे वो खुद, ये तो खुदे बगर लाइन के हालत हे। ये बिजली वो। ओहो, मैं तो आज ले अइसन नइ देखे हंव। त अउ कइसन ला देखे ते हा? मैं ह विकलांग हवं। अई देखत हस नहीं? हाँ, हाँ। त मैं ह चुपचाप खड़े हंव। ये तो मोर से जादा वो दिखत हे। अरे नानचिरी ते पथरा म नइ चपक दे रहते। अरे काला गोठियाबे बाबू, जे बखत एकर इसने हाल होइस ना, हाँ, हाँ, हाँ। अतेक बड़ बोल्डर ला लांव धर के। हाँ, हाँ। अउ एकर पीठ में लद के, उही बखत करा रझरीज, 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 एक हफ्ता ल पानी गिर गे। हाँ, हाँ। सबो पथरा घूर गे ओमे। ओहो। कइसे करबे? यहाँ कोई बिजली का? ओह, ते कात का सोते बैठते कि ही हाल रथे? नहीं, ये तो अभी कम हे। वो दिन ह थोड़ा ढलथे ना, तो ना वो स्पीड बाढ़ जाथे। ओह, रे। हाँ। ये तुम्हारे बिहान हे दादा। अभी थोड़ा सा कम हवे, हाँ, हाँ। ये तो हमन माने कमाथे कथस, तो अपने मारे फुर्सत नहीं हे। ये कतिक जन कमा डारत होही। मैं तोला का केहे हंव, सिलाई करथे कहिके, एको ठक हाथ गोड़ खाली नहीं रहे, देख। हाँ, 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 हाँ। इतना फास्ट चलथे मशीन में। ओहो। ऐसे, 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 ऐसे पूरा। हाँ गा, वाह। ये तो गाँव आव लेगबे ते मरे बिहान कर दिही। ये तो कई झन ला हुदेन के फेंक दिही। सब मरे बिहान हे। बिहाव करी लुहूँ। अब दीदी मन का कोई घूमे ल चली देव। कहाँ हे बहू का कहिथे मुहाटी में। कूदत हे तन मर के साले। का करूँ मुहाटी में कोई निंगिस ते निंगिस, का करूँ नहीं हम ते तुरंत उधारे लागही। मैं जीवन में ऐसा नहीं देखे हूँ भाई। नाम बड़े दर्शन छोटे, यहाँ बिजली। अरे ओसन नहीं कहा है बाबू, कैसर करा एकदम गोठियाथा तो हुआ। ए नोनी। काय बाबू? पाँव परे हस वो? भइगे, भइगे, मत परवा, पूरा साका बाका सब ढिल्ला हे लगत मोला। ये तो बड़ गोठियाथे गा रोगहा। वाह! ये दादा, वो बखानत में नहीं रहा दादा। अरे। तोर बिजली बने फारवेट हे। अरे बखाने नहीं गा। ये मोर रगड़ा तोड़ दिही जाए के बाद अइसने करही ते। अरे बखाने नहीं हे ते, उल्टा सीधा सुनेस ओ। हाँ, हाँ। अब्बड़ गोठियाथे गा, अइसे किहिस ओ। त बने गोठियाथे, कमाथे। अरे गोठिया के देख ले रे भइया। का नाम हे वो? का नाम हे? नाम ल त मैं बताए हंव बिजली कहिके, ओला पूछा त ओकर बक्कल देखे लागी नहीं, साफ हे त नहीं हे त। ले, ले बता नोनी तोर नाम ला। बिजली। खेत खार जाथस वो? कमाथस बने? कि मेड़े म घला हालत रथस? त बने रांध कर डारथस? हैं? भात साग ला? ते काला रांधत होबे? ते त भात ला पसाबे त पसिया ल तोरे ऊपर उलट डारबे। तिही उसना के मर जाबे। तोर सन में कोई मार डारबे। या भंडारा रांधथे कथे। अरे हाथ में सियान हो गो, रांध रांध के मोल खवा। बड़े बड़े भंडारा होथे, बड़े बड़े कढ़ाई आथे। ये खोवत रही, कति जने करे स्पीड बाढ़ी त अपने कूद दी कढ़ाई में। सब मारे बिहान कर दी, ले त बता। एकर बर दू तीन झन गार्ड रखे लगही, एकर रक्षा करे बर। अरे। ओहो। हम तो बड़ कमाथन ते ह। काला कमाथस, वो दिखा भारी कमाथन ते, हमर घर बनिहार नहीं लगा ना बाबू। हाँ, मैं बताओ बेटी, बताओ। बाप बेटी वइसने तइसने। बताओ, बताओ। पूरा हम एक झन मता देथन ते ह। हाँ, हाँ। काला मताबे, बिहाव करे लहूं तेल बस में नहीं लेगे दादा, कंडक्टर, इसको उतारो यार, 10-11 गिरे को इधर उधर कर रहा है कहीं, डिक्की में डालो इसको, कहि ले बता। लेगबे ते लेगबे तो टेंशन नहीं जाई वो, कैसे ना ये बस में जा नहीं सके, ना ये फटफटी में नहीं जा सके, कैसे बैठ ले तो? ये तो आगू डाल उठा दिए ऐसे। कदी जर कोई घाम कर दिस, स्पीड कोई बाढ़ गे त मरे बिहान हो जइस साले। ओहो, यहाँ बिजली का। मैं तो भारी सुंदर होही, भारी सुंदर कहा। तो सुंदर हे ना गा? अरे मैं ह ते कात कन हवं त ये ते एको कनिक नहीं रुके। वो दे, देख, स्पीड बढ़ा तो कर, वो दे, वो दे, वो दे। देख बेटी, देख बेटी, गेयर ला कम कर, गेयर ला कम कर। हाँ, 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 उतना कर रहा, स्लो मोशन में। मोला तो लगथे लेगे के बाद मोर खानदानी में घला इसने मत कूदे माई पीला। साले मारे बिहान हो जी, ओहो, यहाँ कोई बिजली दादा। अब लेगबे तो कर, इहे मन नहीं बने, कार्ड मन हा। का हा? ए। सुसु मुसु कार्ड का बाबू? हाँ, हाँ, हाँ। सुसु मुसु कार्ड नो हे, आधार कार्ड कथे ओला। भारी कमाथो कथा तो। हाँ, वो उसने कार्ड गा, तोर घर में जाही, तोर नाम के बनवाबे ते हाँ। पति जोड़ के गा, बिजली भी, पति के नाम फलाना कहिके। त सफो बोझा राखे छो। वाह। अब मैं तो मड़वा बिहाव नहीं कर सकों दादा, मोर दादा भले देख के गे वही बात ला रख लूं, एला काला मड़वा गड़िया हूँ, ये पूरा फेंक फांक के राइट कर दी। मैं तो नंगत पढ़े ना बाबू। एकदम पढ़े बेटी, बता दो। का पढ़े हो? पादो। पादो? का कथे जी? पादो। वो अतकी चलो पढ़े हो? अरे आगे पीछे नहीं गया। पाठ दो किहिस गा, ते दूसरा सुनेस। पाठे दो तक हे। पाठ दो, पाठ एक, पाठ दो ल बताई तोला। पाठ थ्री हमर डहा पढ़ी। तोर मर्जी भाई, पढ़ा ले। बोझा ऊपर बोझा। त हमर घर जाबे त बने रहबे नहीं बिजली। हैं? बने कमाबे तब राखों रे भाई, मैं नहीं लेग सकों मैं अइसन फेर। हैं? फेर मैं हाँ मड़वा बिहाव नहीं करों। हैं? नहीं कर सकों मड़वा बिहाव। कैसन बिहाव? का हिसाब से करहूँ ले त बता। सब उदेन दिना का डारा पाना नहीं पाक नहीं ना सके दादा, ये तू एक घुमा दी कई भांवर पवैया ला। मड़वा, मैं कहत गा, अगर मड़वा बिहाव करते, हाँ। एक झन मोर बेटी भाई, सगा सोदर ल पूछतो त अब्बड़ कन दहेज वहेज ल धर के जाते। तोर रिक्शा में करबे मड़वा बिहाव कर दादा, कोई नुकसान हे त मैं लादम फंस जाऊं। मोर हिस्सा में अंडाल पंडाल गिरा दी, कते लदगा दी, अउ मर जाबो। ते कर ले भैया, मैं दुआर में बैठे रहूं, मोर नेंग रहित बला लो। मैं हाँ एकर सन भांवर नहीं घूम सको, सात भांवर का कई 21 भांवर घुमा दिए। महू नहीं करन बाबू। नहीं बेटी, वसन नहीं का है वो। ये खोरवा है। वाह। वाह। मैं खोरवा हते बने छो, तोर ला देख। ते तो रुकबे नहीं करत हते तो। वसन नहीं का है, खोरवा नहीं का है वो। ओहो। त ले ते जयमाला करहूं कहिथस का? मैं जयमाला कर ले भाई, जैसे हो अब। अब भगवान ला जैसे गाँव के मोर दादा नहीं देखे रहते, तेल मैं देखबे नहीं करते हूँ। जवान हार के गे गा तोर दादा हा। वो रति सभी सामने बता देते मैं का बिजली हो, का जीरो, का बल्ब हे तेला। अब वो नहीं है तेरे कम में गऊ का तो। वाह। अरे बिहाव बेरा म नी रोय गा, अरे करहा तहूँ रोथस। ए धार ला काबर धर रहे हो साले, इहू नेंग ला करे लागत। ले, वाड आ जाऊं कात रहे हो। ए धर वो बिजली। ले धर, ले लो, ले लो निकाल। चल। अगर ट्रांसफार्मर के हालत है बिजली। ले चल, चल, ले। ले, ले, चल, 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 चल। ए साले अमराय नहीं, जा, रह रहा, बाप बेटी रह रहा, घरे में जाओ। अरे मोर ऊपर नहीं वो। ओकर आँखी गलन नहीं है का जी? मोला कुछ नहीं है, तैसे लगा दादा, सब इधर उधर हो गए, सब कंसवाए वंसवाए लगी, सब आड़ी माड़ी सब साले। ले, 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 ले। ईटा ला ससुर मोर गोड़ा लपकत जादा। गरू लागत तोर। निहर जाबे अउ ढिल्ला होगे, अइसने परे रबे फेर। ले, ले बेटा, हो गे, हो गे। ले पाँव पर ले तोर पापा के, जा। हाँ, हाँ। ले बेटी, खुशी रह, खुशी रह। ले, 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 ले। चा, चा, ले, बिजली ले, घड़ी। ले, ले, ले। चा सेंज कर, हाँ, जाहूँ, काय महूँ ड्यूटी व्यूटी वाला हूँ, नहीं का? हाथ ला धर के ले, हाथ ला धर के ले। ले, ले, ले। जा बेटी, जा, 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 जा। या। ओहो। ले, ले, मत रो, वो बिचारी। नहीं जाओ बाबू। नहीं जाओ, ले। वो नहीं जाओ का, मैं जावत हूँ। नहीं जाओ बाबू। रुक, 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 रुक। काबर? तोला कोन रांध के दे? मैं रांध के खा लूँ, वो रांध के खा लूँ बेटी, ले। तें गिल्ला खा डरथस बाबू। ओहो, तो सीख जाहूँ ना रांधे बर। ले जा, ले जा, ले जा नोनी जा। हाथ ला धर के ले, हाथ ला धर के ले। ओ, अउ का होगे तोला? अउ का? ले, ले, नी रोय, नी रोय, नी रोय। ओकर मन नहीं है। पार्ले बिस्कुट ले दे, 2 रुपया पार्ले बिस्कुट। ना गा तहूँ, ले। बाबू, हाँ, हाँ। तहूँ चल ना गा। ओहो। हाँ, माई पीला ले जा। नहीं जाय बेटी, कैसे मैं चल दूँ? ले। तो रांध के कोन दिही बाबू? मैं खा लूँ। उहाँ ले भात भेजवाबो रोज। ले, ले। नात गाँव भात ही डेली। 2 दिन बर रांध के रख दे रहा का बाबू? नहीं लगे। नहीं, ओकर बर हफ्ता में भात भेजबो बांगा में। चुप रहा ना गा तैं, बेटी। भेज ना, मोर रोवासी लागत हे। ले जा, वो रोवत हे, वो देख, ले जा, ले जा, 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 ले जा अब ना, अब सीधा सीधा जा, अउ मत आबे। ले देखियो संगवारी हो, जेकर बाप, जेकर घर कोई एक झन अतना पन विकलांग लइका रहिथे, वो माँ बाप ऊपर का गुजरत होही। हम तो हमर एक झन लइका के बाप हरन, लेकिन ये दुनिया में कतना झन होही, लेकिन ओकर दाई ददा ऊपर में बइठे हे, ओला कतना चिंता रहत होही। वो ऊपर वाले सब बर बनाए हे, सब बर जोड़ी लिखे हे, ये सब किस्मत के खेल हे। ये तो खैर ये हंसी मजाक वाले बात होगे, लेकिन आज हमर छत्तीसगढ़ शासन समाज कल्याण योजना के अंतर्गत अइसन दिव्यांग आदमी मन बर, अगर कोई एक झन दिव्यांग हे अउ दूसरा एक अच्छा खासा पुष्ट आदमी हे, ओला 50,000 रुपया शादी में दिए जाथे। दिव्यांग मतलब जेकर हाथ, पैर, आँख, कान या दिमागी, ओमन ला दिव्यांग कहे जाथे। अगर दोनों के दोनों कमजोर हे, दोनों के दोनों कमजोर हे, ओमन शादी करत हे, तो ओला हमर छत्तीसगढ़ शासन हा 1 लाख रुपया, 50,000 ओला अउ 50,000 एला, अइसे प्रोत्साहन राशि दिए जाथे। अउ बचपन से दिव्यांग रहा, ऐसे कोई बात नहीं। कभी कभी बीच में का हे, 13, 14, 15 साल की उम्र में आदमी एक्सीडेंट में अपन गोड़ हाथ ला खो देथे, आँखी कान ला खो देथे, कहूँचो अचानक गिर गे ते दिमाग टेंशन हो जाथे या दिमागी बीमारी हो जाथे, यहू मन ला अइसन योजना के लाभ हावे, जो हमर छत्तीसगढ़ शासन देथे। जय भारत, जय छत्तीसगढ़, जय हिंद।